नेपाल भाषाय् बाखं व लघु उपन्यास ब्वनाः युट्युबय् अपलोड याःगु झ्वलय् थ्व निगूगु सफू थौं हसिना उपन्यास ब्वनेत्यना। थ्व उपन्यासय् च्वमि पद्मरत्न तुलाधर खः। थ्व उपन्यास पलेस्वां प्रकाशनपाखें नेपाल सम्बत 1099 सालय् पिहां वःगु खः। थ्वया मू छतका। थ्व ध्वानातःगु प्रेसया नां मदन प्रिन्टिङ प्रेस, बालकुमारी येँ खः। सफूया भूमिकाय् थथे च्वयातःगु दु। पलेस्वां सफूमाः 1। नेपाल भाषाया ब्वमितय् ल्याः अप्वः कयेगु व नेपाल भाषाया उपन्यास ब्वलंकेगु कुतलय् चिचिधंचागु उपन्यास लक्ष्य छगू पिथनेगु ग्वसाः कथं थ्व उपन्यासया नमुना रूपय् देछायाच्वना। थ्व ग्वसालय् सकस्यां ग्वाहालि दइ धइगु आशा यानाः थ्व उपन्यासया गुरु कापी ल्ह्वयाः ग्वाहालि यानादीगुलिं भाजु आरके निर्मलयात धन्यवाद। पलेस्वां प्रकाशन। म्हिचाय् न्ह्यंगु थ्व सफुती 112 पेज दु। न्यनादिसँ पद्मरत्न तुलाधरं च्वयातःगु लघु उपन्यास हसिना। सन् 1952 या छन्हु चान्हय् टिकमगढ जिल्लाया बारागाउँ गामय् छखा भिखाचा छेँय् रामजानया म्ह्याय् बुल। व बांलाःम्ह म्ह्याय्मचाया ख्वाः स्वयाः रामजान लय्ताल। रामजान बारागाउँ गांया तसकं चीमिपिं मुस्मांत मध्ये छम्ह मुस्मां। वया भिखाचा छेँय् भुतू च्याकेत हे न्हिं न्हिं समस्या। अथेसां म्ह्याय् बुयाः व लय्ताः। तःदँ लिपा वया ख्वालय् न्हिला पिजुल। वं थः म्ह्याय्यात हसिना धकाः मनय् वःथें नां छुनाबिल। न्ह्याथें यानाः नं म्ह्याय् छम्ह ब्वलंके, तःधिकः याये धकाः वं नुगलय् स्वां ह्वय्कल। म्ह्याय् तःधी जुइ, थःगु गरिबी जीवनय् भचासां तिबः दइगु वं म्हगसय् खंकल। म्ह्याय् लय्‌त वं फक्व अप्वः परिश्रम यात। ज्या न्ह्यागु हे जूसां ज्यू, थाकुयां थाकुयां सी थें थाकुसां वं ज्या माल, ज्या यात। तर ज्याला ल्हातय् फयाः काइबलय् न्ह्याबलें निम्हति पूया फुदंक निसाः नयेत मगाः। मचा बूम्ह कलाःयात नये स्याये मजिल। दुरु मवयाः थः ज्यान हसिना मफइ धकाः रामजानया दकलय् धन्दा जुल। रामजानं थः मनंसिनं कलाःयात साःसाः भिंगु नकल। म्ह्याय्‌या ख्वालय् खंगु आशाया भलसा कयाः वं थः प्वाः मजाःगु नं ल्वःमंकल। वं ग्वन्हचां मरुवं सासः ल्हाये मफुत। यःम्ह म्ह्याय्‌या बांलाःगु ख्वाः जक स्वयाः वं प्राण त्वःता वन। मचाम्ह हिसि हसिना चिल्लाय् दनाः ख्वयाच्वन। वयात ह्यय्‌कूपिं सुं मदु। रामजान द्यंगु द्यन। वं थः यःम्ह म्ह्याय् ख्वःगु मताः। मांम्ह नं भाःत सिकाः ब्वना वन। वं नं म्ह्याय् हे लुमंकूगु मखं। रामजानया भ्वाथःगु क्वथा दिपा थें झिझां दनाच्वन। याकःचा हसिना ख्वख्वं हे सुनावनी थें म्हय् दक्व बल पिकयाः ख्वयाच्वन। हसिना भासं स्यूबलय् वया अबु रामजान मदये धुंकल। याकःचा मचायात त्वःताः वया मां गन वं गन वं। गांयापिन्सं स्यू, हसिनाया मां बेपत्ता जुइ धुंकल। व हानं थः म्ह्याय्‌थाय् लिहां वइ मखुत। म्ह्याय् छम्ह लइगु हे वया आँट मवल। म्ह्याय् छम्ह ब्वलंकेगु हे वया आँट मवल। व बिस्युं वन। दीनहीन अवस्थाया मुस्मां गां। दरिद्रतां कुरु दय्‌का ब्यूपिं मनूतय्‌सं हाना मदुम्ह हसिनायात तकं माया याये मसल। हसिनाया ख्वःसलं इमिके करुणा जाया मवः। अज्याःगु ख्वःसः न्यन्यं न्हाय्‌पं ख्वाँय् जुइ धुंकल इपिं। नये पित्यावं मचाम्ह हसिना थःगु छेँया लुखां तुचि तुचि यानाः पिहां वल। व कंगाल गामय् वयात मरि छपा नके फुपिं मदु। हसिना ख्वख्वं गां चाःहिलाच्वन। पित्याः प्वाथं त्यानुपलाखं मचाम्ह हसिना चाःहिलाच्वन। छखा तःखाःगु छेँया लुखाय् छम्ह मचाया बिस्कुट छपुलि ज्वनाः नयाच्वंगु खन हसिनां। लय्‌लय्‌तायाः पित्याः लनी थें च्वंक लुखापाखे न्ह्यज्यात। लुखा क्वसं थ्यंकाः हसिनाया ल्हाः पलाः दित। वं मचायाके ल्हाः फये यंकल, तर मतिकुराम्ह साहुया मचां हसिनायात पुलु पुलु स्वयाः थः जक साक्क बिस्कुट नयाच्वन। हसिनां सह याये मफुत। व बिस्कुट थःम्हं जक छाय् नये माथ्याः धकाः हसिनां मस्यू। तमं वं छुं मखन। पित्याःम्ह हसिनां साइ ख्वाः वःगु बिस्कुट जक खनाच्वन, फुदुनिं ख्वाः वःगु बिस्कुट जक खनाच्वन। हसिनां साहुया मचायाके च्वंगु बिस्कुट ताकय् यानाच्वन। साहुया मचां छुं वाः मचाः, बरु वं हसिनायात बी माली धकाः बिस्कुट ल्वाक ल्वाकां नयाच्वन। हसिनां थ्व झन हे सह याये मफुत। वनाकथं बिस्कुट छपुलिं लाकाः काल। साहुया मचा तिसलं ख्वल। ख्वःसः तायेवं मांबौ निम्हं हुत्तय् जुयाः पिहां वल। हसिनाया ल्हातय् थः मचाया बिस्कुट छपुलिं खनेवं इमिसं तं फी मफुत। हसिनां मसः मसः पुतिं लिकाःगु बिस्कुट छपा हे म्हुतुइ थ्यने मलाःनि। वयात निम्हय्‌सियां चारा चारा दाल। फुक्क बिस्कुट लाकाः काल। हसिनायात हुँ थ्यंक घ्वाना हल। हसिना बँय् भ्वसू वन। अन हे च्वनाः व ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाच्वन। ताउत ख्वलं नं हसिनायात सुनानं ह्यय्‌कः वः मदु। वया बौ मदु, वया मांया थाःगाः मदु। हसिना पित्याः सह याये मफुत। व ख्वख्वं हे दनाः व हानं बुलुं न्ह्यात। तापाकं हसिनां हानं मेगु छखा तःखाःगु छेँ खन। वया छेँ स्वस्वं हसिना ख्वख्वं बुलुं तुति तुति वन। व छेँय् बाज्याःतिम्ह मिसा छम्ह झ्यालं क्वछुयाच्वन। हसिनां वयात स्वया स्वया व छेँ क्वय् थ्यंकेत पलाः च्वय्कल। छेँ क्वय् थ्यंवः मिसां पुलांगु मरि छपा कुर्के हल। चाकलाःगु मरि बँय् चकनाच्वन। हसिनाया लुधं थें फुधं थें जुयावल। मिखाय् ख्वबि हुहुं वः, मरि कायेत वन। काकर्क गने धुंकूगु मरि नं हसिनायात साइख्वाः वल। वया म्हुतुइ ई जायावल। क्वछुनाः मरि कायेत ल्हाः न्ह्याकल। ल्हातं मरि ध्वदी मलाःनि। गनं वः गनं वः चिकिचा धिकाम्ह किचा छम्हय्सियां मरि छपां ल्वाक ल्वाकां नयाबिल। हसिनाया मिखां फुतिफुति गेरा खन। तमं वया म्ह छम्हं भुन। मरि कायेत न्ह्याकूगु ल्हातं वं खिचाया गःपः ज्वन। कसिक गःपः ज्वनाः वं खिचायात मरि ल्हुकेत स्वल। खिचां ज्यान वनी, मरि मल्ह्वः। हसिनां खिचाया गःपः मत्वःतू। झन झन कसिक ज्वनाः थाथामाथा यात। निपा ल्हातिं म्हू चिनाः खिचायात दाये फकनं दाल। मचाम्ह खिचा क्वाइँ क्वाइँ हाल। हाहां हे व सिनावन। हसिना हानं ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। तःन्हु लिपा हसिनाया पाजु दाम खां गामय् वल। हुलि हुलि नलि नलिगु वस्त्रं त्वपुयातःम्ह, पित्याः घुर्काः कं थें गंसिम्ह थः भिन्चा खनाः वया नुगः नाल। मांबौ मदुम्ह हसिनायात वं थःथाय् छेँय् यंकाः लहिनातल। पाजुया यःसां मलय्‌यात घाघः जुल हसिना। थः हे मस्त ग्वाः ग्वाः दु, थः मस्तय्‌त माःगु हे पुरे याये मफु, हानं भिन्चा छम्ह नं लहि हल धकाः मलय्‌म्हय्‌सिया मिखां स्वये मयः हसिनायात। हसिनाया खँय् निम्ह तिपूया न्हिं न्हिं ल्वापु मफुन। कलाःया न्ह्यःने नुवाये मफु पाजुम्हं नं। हसिनायात नकें मनकें याःगु स्वयाः जूसां दाम खां नं हसिनायात लहिनाच्वन। भासं सिसांनिसें हसिना साक्क फुदंक छचाः नःगु खः थः पाजुया छेँय्। लिपा जुसेंलि नइगु नं घुर्के मफयावन। मलय् जुयाः घुर्के जक घुर्क घुर्कुं हसिना तःधिकः जुयावल। पाजुम्हं हसिनायात लं सुइगु ज्या बिल। हसिनायाके ज्या यायेगु जोश दु। वं गबलें ल्हाः सुम्क मतः। ज्याया ज्याला वइ, थः यःगु वसः छजु तयेगु वया इच्छा पूवनी नि धकाः वया आशा। तर वक्व ध्यबा मलय्‌म्हं स्वःतिनि, छेँ खर्च हे गाके थाकु, गन कयाः हसिनायात दां प्वःच्याके धाइ मलय्‌म्हय्‌सियां नं। वःदमछि लहिनातःगु खर्च हे मसाःनि वया। दाम खां नं स्यू, थः भिन्चाया नं छजु न्हूगु वसः पुनीगु इच्छा जुइ। वइ नं गांया मेपिं मिस्तय्‌सं थें नखःबलय्‌क जूसां न्हूगु सुरुवाः, न्हूगु कुर्ता फिनाः मस्जिदय् वने मास्ति वइ। तर थः हाराम कलाःया न्ह्यःने वं थः भिन्चाया पं ल्ह्वनाः चुइँक तक नं नुवाये मफु। पाजुया छेँय् नं हसिनाया शोषण जुइ, मेथाय् गनं वने थाय् मदु। हसिना भ्वातिं जुयाः कुंमि घुर्काः पाजु छम्हय्‌सिया मायाया भरय् जक म्वानाच्वन। हसिना ल्यासे जुयावल। ल्यासे सुलिं त्वपुया हल हसिनायात। छन्हु सुइके हःगु कर्पिनि वसः फिनाः हसिना लुखा खरुं हाचां गाल। न्ह्याबलें छेकुलि ब्यां जुयाच्वंम्ह, मलय् ब्वः जक फयाः घुरि जक न्यनाः दिक्क चायाच्वंम्ह हसिनां पिने संसार खन। थौं ईदया नखः, गांया बजार झःझः धाः। लँय् सिथय् जाय्‌क पसः, ह्याउँसे च्वंगु चुरि छज्वः न्ह्याये मास्ति वल। मछाः मछाः ग्याग्यां ग्याग्यां हसिना बजारया हुलं न्याथें सुत्त सुत्त फुत्के जुजुं वनाच्वन। वइ ख्वाः छपतं बुर्खां भुनातःगु दु। वया पर्दा उलि मास्ति वःगु उलि थुलि मदु। गनं मलय्‌म्हं खंकी धकाः नं वया म्हय् ज्यू मदु। छेँय् पिवाः तया थकूम्ह हसिनायात बजारय् खंसा मलय्‌म्हं वया सँ छपुया नीत बेर मदु। अय्‌सां थौं हसिनां साहस यात। वइ म्हय् उखुन्हु पाइजामा छगः सुयागुया न्याम्वः ज्याला घानातःगु दु। वं न्याम्वः दां ल्हातं कसिक ज्वनातल। हुलय् गनं कुतुं वनी धकाः धन्दा वया। लँय् वंवं हसिनाया न्हाय्‌पनं चुरिया सः ताल। पर्दा उलिथें उलिथें जुल हसिनायात। खःथें मखुथें पर्दा उलाः मिखा कुनं खवःपाखे ठ्याक्क स्वत। लँय् थनं छपसलय् चुरि माः माः चिनातःगु खन वं। हानं भचा पर्दा उलाः बांलाक स्वतं ल्याय्म्ह छम्ह मुस्मां छम्ह चुरि माः माः उखे थुखे सालाः मिलय् यानाच्वंगु बांलाक हे खन हसिनां। ल्याय्म्ह छम्ह बांलाःम्ह मुस्मां ह्याउँसे च्वंगु खाः चुरिया माः माः नितां छकलं खंबलय् हसिनाया नुगलय् स्वां वः थें जुल। वयात अन हे तुचुक फ्यतुनाः चुरि न्ह्याये माः थें जुल। चुरि न्ह्याकीबलय् व ल्याय्म्ह छम्ह मुस्मां नं नाइक ल्हातय् थी। लुमं लुमं हे हसिना म्ह छम्हं कुचुया वल। मुस्मां खनाः मछाल व। मेथाय् वने थें नं मतिइ तल वं, तर अन छपलाः तक न्ह्याके मफु वं। धात्थें व लँय् सिथय्‌सं च्वंगु चुरि पसःया न्ह्यःने तुचुक फ्यतुल। चुरि पसःया न्ह्यःने फ्यतुनाः हसिनां बुलुं पर्दा भतिचा उल। ह्याउँसे बाबांलाःगु खाः चुरि माः माः चिनातःगु खन वं। ल्याय्म्ह बांलासे च्वंम्ह मुस्मांयात नं खन वं। खवःपाखे च्वंगु ह्याउँगु खाः चुरिपाखे पति नं सुयाः हसिनां खाः चुरि न्ह्याका बीगु भाय् यात। हाकुगु पर्दाया दुने तइसे बांलासे च्वंगु हसिनाया ख्वाःपाः खंबलय् मुसुमा पक्क जुल। वं हसिनायात नये थें स्वल। व हसिनायाके तं थें जुल। ह्याउँगु चुरि बियादिसँ धाःगु हसिनाया नायुगु सलं तिनि मुसुमा न्हिलं चाः थें जुल। ल्हाः निपां कमिजया ह्वतं हुयाः वं हसिनायात दकलय् बांलाःगु, दकलय् थिकलेगु ह्याउँगु खाः चुरि न्ह्याकल। चुरि न्ह्याक न्ह्याकुं मुसुमा मेगु हे न्हूगु संसारय् थ्यं थें जुल। थुखे हसिनाया नं मुसुमानं नाइक चुरि न्ह्याका ब्यूबलय् म्ह छम्ह नागबलि काकां कुचु द्वनाः वल। वं जीवनय् दकलय् न्हापां थुलि न्ह्याइपुगु अनुभव नुगलं चाय्काच्वन, म्हं नं चाय्काच्वन। ध्यबा गुलि माल धकाः हसिनां मछाः मछाः न्यंगुया लिसः मुसुमानं मब्यू। वइ ध्यबा कायेगु मतिइ हे मवं। हसिनां थःके दक्व 5000 दां बीत स्वत। मुसुमां कायेत मानय् मजू। इपिं निम्हय्सियां छकलं मतिना जूगु धकाः जुयाच्वन। मुसुमानं हसिनायाके नां छु, छेँ गन थें धकाः न्यन। हसिनां थःगु नां नं छेँ नं नुगलंनिसें कनाबिल। मुसुमानं थःगु नां सुलेमान धकाः हसिनां मन्यंसां कनाबिल। हसिनायात सुनानं माया याःगु, मतिना याःगु थौं हे दकलय् न्हापां खः। हसिनां सुलेमानयात गाक्क स्वयाः पर्दा क्वकाल। दिसँ नै धकाः मंमरु मंमरु हसिना फहिलाः वन। सुलेमानं हसिनायात लिखतं नं उलि हे यय्काः स्वयाच्वन। लँय् वं हसिनां मतिइ तल, सुलेमान धात्थें भिंम्ह मनू खः। मसीतले वलिसे ह्वने दःसा जन्म काःछि हे न्ह्याइपुसे च्वनी। हसिनाया मनय् म्हगस खंकाः हुलय् सिथ सिथं बुलुं बुलुं लिहां वयाच्वन। पलख लिपाया ल्यूने घार्र घुर्र सः वल। हसिना ग्यात। व तःपलाखं वन। हानं तसकं ल्यूनेपाखे घार्र घुर्र सः वल। मनूत फुक्क उखे हे ब्वां वन। हसिनां लिफः स्वत। वया चुरि पसलय् हुल मनू मुंगु वं खन। वयात ग्यासे वल। सुलेमानयात नं छुं जुल ला? ब्वाँय् वनाः स्वः वने मास्ति वल। अय्सां अज्याःगु हुलय् वने ग्यात व। वं सुलेमानयात छुं मजुइमा धकाः मनं तुन। छथाय् लँ सिथय् पःखाः क्वय् च्वनाः हसिना लिकुनाच्वन। वया नुगः भार भार सं। सुलेमानया ख्वाः झलझल लुमना वल। वं नाइक चुरि न्ह्याकूगु लुमनाः हानं म्ह छम्हं कुचु न्यना वन। छबथां पुलिस वयाः हुलयात चीका हल। सुलेमानया पसः खनेदत। चुरि फुक्क चुं चुं जुइक तज्यानाच्वन। सुलेमानया ख्वाः छपतं हि, म्ह छम्हं ह्याउँ। चुरि बाकु बाकु द्यःने सुलेमान चताः वनाच्वन। सुलेमान सित। सुलेमानयात स्यात। पुलिसं ख्याना हःपिं मनूत हाला हल। हसिनाया न्हाय्पनं ताल। वइ म्ह छम्हं क्वाःलखं लुना थें जुल। नुगलय् थुँ दित। ल्हाःतुति फ्यार्र खात। नुगः मसिन। ह्वाँय् ह्वाँय् ख्वये मास्ति वल। सुलेमानयात चुरि झिगाय् याइम्ह महाजनं स्याकूगु खँ सकसियां सिल। सुलेमान थः हे बनारसय् वनाः दंक दंक चुरि कयाः हयाः मीगु, वं नं दंक दंक हे मी। थ्व चुरि झिगाय् याइम्ह महाजनया मिखां स्वये मयः। न्हापा नं सुलेमानयात व महाजनं तःक्वः ख्याये धुंकल। अय्सां सुलेमानं गुबलें अप्वः लवः कयाः चुरि ममुयु। थौं नखःया हुल लाकाः वयात महाजनं स्यानाबिल। तर महाजनयात पुलिसं ज्वना मब्यू। स्याःपिन्त ज्वनेमाः धकाः हाःवंपिन्त जकं अःखः पुलिसं दाय्फक्व दाया हल। दादां लित्तु लिना हल। हसिना पःखाःया क्वसं च्वनाः मिखा लःलः धाय्काः फुक्कं स्वयाच्वन। वइ मिखाय् सुलेमानं भुं वयाच्वन। तइसे च्वंगु ताताहाकःगु दाह्री दुम्ह मुस्मां छम्ह बुलुं हसिनापाखे वयाच्वन। वइ ल्हातय् तुतां छपु नं दु। तुतामं ध्वकाः व बुरां हसिनायात धाल, थज्याःथाय् च्वनाच्वने मज्यू, आः छेँ वंसां जिल। बुरां अथे धाःगु तायाः हसिनाया झसंक वन। द्यः खिउँ खिउँ धाये धुंकल। छेँय् लाःसा पाजुपिं वयाच्वने धुंकल जुइ। थपाय्त गन वनाच्वन धकाः हालाच्वन जुइ। मलय्‌म्ह लःसिं खायाच्वन जुइ। हसिनायात छेँय् धन्दा जुल। बुराम्ह मुस्मांया सः हसिनां हानं ताल। थ्व अन्याय खः, अत्याचार खः। ज्यानमारातय्‌त पुलिसं ज्वने फुगु मखु, सरकारं दण्ड बी फुगु मखु। थ्व गांया सुं मिसा मिजनं बन्दुक ज्वनाः अन्याय बदला काये फुसा अल्लाह लय्‌ताइ। बुराया थ्व सः हसिनाया नुगः चुइ दुने थ्यंक दुहां वन। सुलेमानयात स्याःपिं जक न्ह्यःने दुगु जूसा खिचा स्याये थें स्याये मास्ति वल वया। हसिना छेँय् लिथ्यंबलय् मलय् जुम्हय्‌सिया म्ह छम्हं तंया मि च्यानाच्वने धुंकल। उकिसनं हसिनाया म्हय् न्हूगु वसः, ल्हातय् ह्याउँगु चुरि खंबलय् वइ मिखां छुं हे मखन। हसिनाया ख्वाः खनेवं हय्‌काः वन वं। छेँय् पिवाः तयाः थकम्ह का मखु ला छ? थुइ थुइ तक गन वनाच्वनागु? बेस्या, ल्यवःसिं। कपिनि सुइके हःगु वसः पुनाः पिहां वने मछाः नं मजू। आम चुरे गन ध्यबा कयाः न्याना हइ छं? मलेजया म्हुतुं छ्वारा छ्वारा पिहां वयाच्वंगु सः मयः मयः न्यनाः घुर्काच्वन हसिना। वइ नुगलय् स्याः, अय्सां लिसः तये मछाः। मलेजुम्हं हानं केलय् यात। का धा, आम चुरे गनं ध्यबा कयाः न्याना? जिगु बाकसय् च्वंगु दां यंकल जुइक छं। हसिनां सह याये मफुत। चिसलं धाल, पाइजामा स्वयेगु ज्या ला न्याम्वः। हसिना खँय् हे त्याः मजूनि, मलेमा छकलं हेक्काः वन। मदय्क मगाः धकाः न्याम्वःचा धाःम्ह आमने चुरे वइ का। जिं मस्यू ला आम दकलय् भिंगु बनारसी चुरे धकाः? छपाइ छर्क छर्क वंगु चुरे का आम। 12 तकाया चुरे न्यानावल का छं। छन्त न्हिं निछाः धार्या यय्केत जिमि गज्याःगु थाकु। छं जां थिया उलि उलिमछि चुरे न्यायेत ध्यबा दु का। थुलि नुगलय् वक्क धयाः नं मगानाः मलेजुम्हं हसिनाया निपा ल्हाःया चुरिं फुक्कं तज्याक्क दायाबिल। स्याये थें पाल थें सन। पाजुम्ह दुने क्वथाय् ततःसलं कुरान पाठ यानाच्वन। हसिनाया नुगलय् स्याःगु फयां फये मफुत। बँय् सुलेमानं मायां न्ह्याका हःगु ह्याउँगु खाः चुरि कुचा कुचा दलाः चाताः चाताः वनाच्वन। वं अन हे बँय् सुलेमानया हिं प्याःगु ख्वाःपाः खन। वं अन हे बुराम्ह दारीवाल मुस्मानं धाःगु खँ ताल। थ्व अन्याय खः, थ्व अत्याचार खः, थ्व गांया सुं मिसा मिजनं बन्दुक ल्ह्वनाः अन्यायया बदला काये फुसा अल्लाह लय्ताइ। तर अल्लाहयात लय्ताकेत पाजुम्ह दुने क्वथाय् च्वनाः ततःसलं कुरान पाठ यानाच्वंगु सलं हसिनाया न्हाय्पं थ्वयाच्वन। हसिनां कुंमि घुर्कल, चच्छि सुकु सुकु ख्वयाः प्वँ प्वाथं तय्काः हसिनां चा पिकल। न्ह्यलय् थें जुलय् थें सुलेमानं थःत भम्चा यायेत सःतः वइच्वंगु खंकल हसिनां। वइ चच्छिं ख्वय् वल, वइ चच्छिं तं वल। दाम खानं थः भिन्चाया दुःख स्वयाच्वने मफुत। वं हसिनाया ब्याहाया खँ ल्हाः जुल। मां बौ मरुम्ह, छेँ बौ मरुम्ह हसिनायात थःथिति सुनानं ब्याहा याये मधाः। गनं गनं दाम खांया पुलांम्ह पासा छम्हय्सियां हसिनाया ब्याहा न्यायेकाबिल। हसिनायात झाँसीया छगू गामय् बियाछ्वत। दाम खांया नुगः भचा याउँसे च्वन। मलेम्हय्सिया मिखाय् धू पुइके यन। तर हसिनाया दुःख झन जक तःचः जुल। हसिनाया भार जूम्ह युसुफं हसिनायात ध्यबां न्याना हइम्ह कतांमरि थें जक ताय्कल। युसुफ गांया हुल्याः, न्हिच्छि तास म्हिती चच्छि कलाःयात सास्ती याः वइ। युसुफ अय्लाः ग्वलु। थःम्हं धइथें मजुल कि कलाःयात दाः वनी। मभिंम्ह माजु न्ह्याबलें काय्‌या पं ली। हसिनां द्यांलानाः चान्हय् भाःतं याःगु सास्ती सह यानाच्वनेमाः। बाजु छम्ह दु, न्हिच्छि कारचुपि भरे यानाच्वनी। भौयात माया यायेत नं ग्याः वः। काय्‌नं अबुयात दाःगु स्वयाः हसिनां थःत जूगु दुःख सुचुकाच्वनेमाः। न्हिं न्हिं तापाक्क लः काः वनेमाः। बांलाःम्ह हसिनायात गांया हुल्याःतय्सं न्ह्याबलें हाय्की। गुलिं गुलिस्यां ला म्हय् थीत तकं सं वइ। हसिनां स्यू, हुल्याःत फुक्क युसुफया पासापिं खः। तर युसुफयात वास्ता मरु, थः बांलाःम्ह कलाःयात पासापिन्सं ल्वःवंगुलिं वयात झन गर्व ताः। छम्ह हुल्याःयात हसिनां न्यतलय् दाःगु खः, भाःतम्हं सियाः झन अःखः कसाः नयाच्वनेमाः। न्हिं न्हिं कलाः माःम्ह भाःत। तर वं गुबलें कलाःयात माया याःगु मरु। युसुफं कलाःयात भोगविलासया साधन जक ताय्काच्वन। युसुफं हसिनायात चुचु प्यानाः भ्वाथं यायेत जक सनाच्वन। हसिनां दच्छिं अप्वः सह याये मफुत। व माजुलिसे ल्वात, भाःतलिसे ल्वात, अले छु मानि? माजुलिसे ल्वाः वइम्ह, भाःतलिसे ल्वाः वइम्ह मिसा मभिंम्ह जुल, छेँया इज्जत छ्वइम्ह जुल। मखु मखु पाः यानाः म्वाः मदुगु त्वःचिनाः हसिनायात पितिना हल। हसिनाया नुगलय् हानं छकः तसकं स्याक्क घाः जुल। वयात सुलेमान लुमनाः ख्वये मास्ति वल। वयात बुराम्ह मुस्मांया खँ झलझल लुमना वल। हसिना याकःचा जुल। थ्व याकःचा जीवन न्हापा दुःखं जाःगु, कष्टं जाःगु जीवन स्वयाः नं म्वाये थाकल वयात। प्वाः थन्त ज्या याये माल। वं भाःतया गामं पिने वनाः ज्या माः वन। वं वंथाय् ज्या मदु, ज्या दुथाय् मनू मभिं। हसिनायात सिना हे वन थें नं जुल। तर न्ह्याथे यानासां छन्हु न्ह्याइपुगु जीवन हने दइगु वइ कल्पना, वइ इच्छां वयात सीके मब्यू। हरेस मनसे वं जीवन न्ह्याकाच्वन। बांलाःम्ह हसिना, ल्यासेम्ह हसिना। व खनाः सकसियां ल्वहं वं। तर सुं हे वयात माया याइपिं मखु। फुक्क फुक्क लाखय्त वइगु यौवन लुतय् यायेत जक स्वइपिं। छथाय् मखु, निथाय् मखु, न्ह्याथासं हसिनायात ज्या याकाः ज्याला बीगु मखु, ज्या यानाः ज्याला बीत स्वइपिं जक लुल। मुलय् तयाः गःकीत स्वइपिं जक त्वःतल। थपाय् महर्षि धंगु संसारय् वं माया धइगु गनं लुइके मफुत। मौरानीपुर धइगु गांया सिथय् हे हसिनायात निम्ह पुलिसतय्सं जानाः बलात्कार यायेत स्वल। गांयापिन्सं हसिना हाःगु तायाः स्वः वन। हुलं पुलिसतय्त दायेगु स्वल। अःखः व हे पुलिसतय्सं ग्वलिं कय्काः च्याम्ह मनूतय्त तसकं घाःपाः यानाबिल। मेपिन्त नं हसिना बिसिके हःपिं धकाः मखुसां पाल यानाः थानाय् यंकल। इमित इमित कुन, दाल। थ्व फुक्क हसिनां वाकु छिनाः सह यानाच्वन। सह यायेत वइके बल हे मगाः, वइत साथ बीपिं हे सुं मदु। छपय् नयेत हसिनायात समस्या जुयावल। पुलिस काण्डं बदनाम जुयाः हसिना व गामय् च्वने हे मफुत। हसिना मौरानीपुर गामं पिहां मवंसे मगात। व मेगु हे गामय् वन। लँय् हसिना छम्ह ल्याय्म्ह नापलात। व मुजिनं हसिनायात यय्कल। यय्काः छेँय् नं ब्वना यंकल। हसिनाया हानं ब्याहा जुल। सलिम खानं हसिनायात तसकं माया यात, मतिना यात। न्हून्हूगु वसः प्वंकल। हसिनायात यःगु ह्याउँगु चुरि न्ह्याकल। सलिम खां सुलेमान थें बांलाः। सुलेमान थें भिं ताल हसिना। वं मतिनाया अनुभव यात, मायाया अनुभव यात, नयेत, पुनेत, च्वनेत जक मखु, याउँक च्वनेत नं दुःख मजुल हसिनायात। बांलाःम्ह हसिना आः हानं बांलाना वल, स्वये जिया वल। तर दच्छि मरुवं सलिम खाँया मन पाना वन। गांया छम्ह मेम्ह ल्याय्म्ह खलिबन सिंहलिसे हसिनाया सम्बन्धय् वं शंका याना हल। स्वये पलमान थें च्वंम्ह खलिबन सिंह छेँय् छेँय् तरकारी म्यू वइम्ह। न्हिं न्हिं तरकारी न्याना छ्वइम्ह हसिनाया मेगु छुं सम्बन्ध दुगु मखु। खलिबन सिंहया मिजास बांलाःगुलिं जक छता निता खँ अप्वः ल्हाये मास्ति वइगु। थुकियात सलिम खानं हसिनायात मयय्का छ्वयेगु त्वहः दय्काबिल। हसिनाया तसकं नुगलय् स्यात। हसिनां सलिमया माया मतिना दयाः मसीतले सुखया जीवन हनेखनीगु म्हगस म्हंके धुंकूगु खः। तर व म्हगस नं दुना वंबलय् हसिनायात गुबलें मलाइगु घाः जुल। वयात हानं नं अन्याय जूगु चाल हसिनां। छन्हु चच्छि हसिना ख्वये फक्व ख्वल। सलिमं वास्ता तक हे मयाः। हसिनाया झन हे नुगलय् स्यात। क्वमालि जुइ जिक्क क्वमालि जुयाः सलिमया माया फ्वं वनं नं वं माया काये मफु। सलिमं तप्यंक हे हसिनायात अस्वीकार यायेगु पह क्यना हल। आः हानं अप्वः क्वमालि जुइगु थाय् हे मन्त। हसिनां थःत जिक्क अन्याय जूगु चाय्कल। अन्याय बदला काये मास्ति वल वया। बुराम्ह दाह्री दुम्ह मुस्मानं धाःगु खँ हसिनाया हानं बांलाक लुमना वल। हसिनां क्वःछित, धात्थें अल्लाह लय्ताइ। हसिनां ख्वयेगु त्वःतल, सलिमयात माया मतिना यायेगु नं त्वःतल वं। छन्हु छेँय् सुं मदुगु पाहालकाः हसिनां खलिबन सिंहयात थःत जूगु फुक्क खँ कन। थःगु बिचाः प्वंकल। न्हापा ला खलिबन सिंह ग्यात, वया तरकारी मीगु लजगाः हे चब्बीगु खनाः हसिनाया खँ न्यनेत तयार मजुल व। हसिनां जिद्दी यासेंलि खलिबन सिंह ल्हाः फ्वल। 10 द्वः दां ज्वनाः हसिनाया योजना पूवंकेत पाः फयाः खलिबन सिंह पिहां वन। खलिबन सिंहया छेँ गुँइ थ्यंक तसकं तापाः। व तरकारी मीगु ज्याय् च्वं वःगु दच्छि हे मदुनि। हसिना व हे खलिबन सिंहया गुँइ च्वंगु छेँय् गामं तापाक्क, बजारं तापाक्क च्वं वनेगु बिचाः यात। छेँखा छेँखाय् तरकारी म्यू वनीम्ह खलिबन सिंहं गांया फुक्क मनूत म्हस्यू, फुक्क थाय् स्यू। मेपिं निम्ह पासा कयाः वं लिच्छि चच्छि दुने हे हसिनां धाःथें माक्व ज्वलं मुंकल। कन्हय् खुन्हु सुथ न्हापा नं हसिनां सुनानं मचाय्क मखंक थःगु वसः तिसा प्वःचित। खलिबन सिंहया सः तायेवं हसिना सलिमया छेँनं पिहां वल। लिफः मस्वःसे व खलिबन सिंहलिसे वनाछ्वत। आः हसिनाया नुगः छाये धुंकल। वं हानं अन्याय सह मयाः क्वःछी यंकल। वं सदां सदांया निंतिं सलिम खाँयात त्वःता थकल, छेँ त्वःता थकल, गां त्वःता थकल। दथुइ लँय् खलिबन सिंहया निम्ह पासापिं गोपाल दास व नुनेजु नं नापलाक वल। इमिसं ज्वनावःगु छम्ह छम्ह सल दुगु तांगाय् च्वनाः हसिना पहाडय् लँ ल्यना वन। गोपाल दास व नुनेजु निम्हय्सिया ब्वहलय् बन्दुक दु। नुनेजुयाके च्वंगु छपु बन्दुक हसिनां झाटाक्क सालाकाल। छकः ब्वहलय् दिकाः तप्यंक स्वल, हानं ब्वहलय् पाछल। गुबलें थी मनंगु बन्दुक हसिनां थौं थःगु ब्वहलय् पाछ्याच्वन। वया सुइतं ग्वलिं कय्काः स्वये मास्ति वल, तर लँय् सुं मदुनि। बन्दुक पाछ्याः तुं हसिनां तांगावालात तांगा ब्वाकि धकाः हक्कल। हसिनाया ल्यूल्यू खलिबन सिंहं नं तांगावालात याकनं याकनं धकाः हकाछ्वत। तांगावालं सलयात स्याँत स्याँत दाल। सलं तांगा व तांगाय् च्वंपिं प्यम्ह न्याम्हय्सित हुइँक्क ब्वाके यंकल। हसिना बुर्का छेँय् वांछ्वया थकल। वइ ख्वालय् तं दु। म्हिगः म्हिगः स्वयाः वइ ख्वालय् तेज दु। वइ मिखाय् थौं म्हिगः स्वयाः थी। वं थौं मिखां न्ह्यःने वस्तु जक मखु, तातापाःगु खँ नं खनाच्वन। सुलेमानयात स्याःगु तं, ह्याउँगु खाःचुलि तछ्याना ब्यूगु तं, फुक्क फुक्क तं वया म्हय् दासि वयाच्वन। गोपाल दासं उसुक्क बिडिया कुँ ल्ह्वयाहल। हसिनायात बिडिया कुँया बास मयल। वं गोपाल दासयात नर्थक हकल। खलिबन सिंहं वातां च्वन। गोपाल दास व नुनिजु निम्हं काककुक्कु धाल। इमिसं बिडि काचाक्क वांछ्वल। इपिं निम्हं हसिनाया ख्वाः चुलाक स्वये ग्यात। हसिना न्हापायाम्ह हसिना मखुत। व आः सुयापाखें शासित मखु, शासक जुइत स्वयाच्वन। वं थःम्हं धइथें दुगु संसार दय्केत स्वयाच्वन। खलिबन सिंया गुँइच्वंगु छेँय् थ्यंबलय् सन्ध्याकाः ई जुइ धुंकल। सुनसानगु थासय् याकःचागु छेँय् सुं मदु। खलिबन सिंह ताः खन। पासापिं निम्हं पासा कयाः खलिबन सिंहं तांगाय् च्वंगु सामान फुक्क छेँय् ल्ह्यल। तांगावालयात धाक्व दां बियाछ्वत। स्वम्हं पासापिं छेँय् सुचुकेगु नसा ज्वरय् यायेगुलिइ लगय् जुल। हसिना याकःचिं धुन मेगु हे। वं बन्दुक लिकाल। मसः मसः बन्दुक चले यात। न्ह्यःनेसं च्वंगु सिमाय् ताकय् यात। ध्वाइँ ध्वाइँ ग्वलिं कय्कल। छगः ग्वलिं सिमाय् लायेवं हानं दार्र व हे सिमाय् लाक्क ग्वलिं फुक्कं कय्काछ्वत। हसिनाया तःधं न्ह्यः तं न्हापां वं सिमाय् प्वंकल। वया तं भचा क्वलाः थें च्वन। वया म्ह याउँ थें जुयावल। वं घाँसय् याउँक थसः पायाः ग्वतल। वं भराय् धंगु सर्गः खन। सर्गः जाय्क वं न्हूगु संसार बांलुयावःगु खन। सलिम खाँया छेँय् हसिना मदु। सलिमं हसिना गन वन जुइ धकाः थागाः काये मफुत। जःलाखःला फुक्कसिके न्यन, सुनानं छुं मधाः। सलिम न्हिच्छि गां चाःहिल, गनं हसिनायात लुइके मफु। छेँय् हसिनाया वसः तिसा छुं मदु। दराजय् च्वंगु 10,000 दां नं पाः। सलिमं थुल, हसिना बिस्युं वन। हसिना बिस्युं वंगुलिं सलिमयात पस्ताय् मचाः। वइ हसिना मयाइ धुंकल। तर 10,000 दां नापं यंकूगुलिं वइ तं वः। हसिनायात अथें त्वःता छ्वयेगु बिचाः मखु वया। ज्यूसा हसिनायात नांगा यानाः पित छ्वयेगु, खलिबन सिंहयात नाय्का छ्वयेगु वइ बिचाः। तर हसिनां दाउ ग्वःगु न्हापालाक ला सलिमं तं फी मफुत। न्हिनय् 6 बजे ति हे सलिमं पुलिस थानाय् वनाः रिपोर्ट याः वन। खलिबन सिंहं हसिनायात अपहरण यानाः यंकल, 10,000 दां नं लुटय् यानाः यंकल धकाः रिपोर्ट यात। पुलिसं नोट यात। 5 सेप्टेम्बर 1977, सलिम खाँया कलाः 25 दँ दुम्ह हसिनाया अपहरण, 10,000 दांया लुट, अपराधया शंका वंम्ह मनू खलिबन सिंह। पुलिसं खलिबन सिंहयात मालेगु सुरु यात। मध्य प्रदेश व उत्तर प्रदेशया सिमाना चौकी दक्वभनं खबर वन। गां छगुलिं हल्ला जुल। हसिनायात डाकुतय्सं अपहरण यानाः यंकल। अखबारय् समाचारय् पिहां वल। पटना, बनारस, लखनऊया छेँखा छेँखाय् नापं हल्ला थ्यन। तसकं बांलाःम्ह 25 दँ तिनि दुम्ह ल्यासेत डाकुतय्सं अपहरण यात धइगु खँ थाय् थासय् बय्बय् जुल। हसिनायात पुलिसं मालाच्वंगु खँ हसिनां नं सिल। आः पुलिसं खंसां हसिनायात ज्वना यंकी। थः पासापिं खलिबन सिंह, गोपाल दास, नोनीजुयात नं अपहरणया आरोप बियाः ज्वनी, कुनी, दाइ। आः हसिनां थ्व सह याये फइ मखुत। सह यायेगु, आत्मसमर्पण यायेगु, मिसाया धर्म धाइगु हसिनां खितुंगालय् वांछ्वया थके धुंकल। समाजया रीतिथिति, नियम, चलनयात नं हसिनां ध्याक्व लिका थके धुंकल। देशया कानून, ऐन फुक्क नं हसिनां बल्लाःपिनि ज्याभः जक खः धकाः थुइके धुंकल। व थ्व स्थापित व्यवस्था छुकिं हे विश्वास मदये धुंकल। धर्मयात नं पत्याः याये मफये धुंकल। पुराण ब्वनीम्ह वइ पाजुयाके अन्याय स्वयाच्वनीगु धैर्य दु। कारचोपि भरे यानाच्वनीम्ह ससः अबुयाके काय्‌नं दाय्‌काः सह यानाच्वनीगु बानी दु। सुलेमानयात स्याकाः सह यानाच्वनीपिं यक्व मनूत दु। थ्व फुक्कया असर, थ्व फुक्कया प्रभावं हसिनायाके बदला कायेगु भावना ब्वलना वल। मचांनिसें अन्याय, अत्याचार, दुःख, पीडा जक भोगे याना वयाच्वंम्ह हसिनायाके विद्रोह यायेगु मि ग्वाना वल। बुसांनिसें सुयां माया मतिना धइगु काये मखंम्ह हसिनायाके कुरुतां त्यात्या यानातःगु नुगः दु। व नुगः आः छाय् फक्व छायाः ल्वहं थें जुइ धुंकूगु दु। हसिनां समाजं पिहां वयाः थःगु हे स्वतन्त्र समाज दय्‌कल। उगु समाज चिकिचा धंसां अन वया यःथि दु। 25 दँ तक संसारं हसिनायात याये जिक्व अन्याय यात। वय्‌कःया थुकी बदला कायेगु इच्छा दासि वल। 25 दँ तक संसारं हसिनायात नकें मनकें यात। म्वायेतःमाःगु छुं छुं हे मदय्‌क कर्म खोटा यानाबिल। आः वं थःगु कर्म भाग्य ल्हातय् मत्वःतुसे थःगु ल्हातय् काल। संसारया जंजालं मुक्त जुयाः उन्मुक्त जीवन हनेत स्वल हसिनां, तर एकान्त गुइनं पुलिसं वया जीवनय् हस्तक्षेप यायेत स्वः वइच्वन। लुइकाः ज्वनेत स्वयाच्वन, ज्वनाः कुनेत स्वयाच्वन, हसिनां सह याये मफुत। 25 दँ तक ला सह जक यानाच्वन हसिनां। आः हानं सह यायेगु धैर्य मदये धुंकल वइके। बांलाःम्ह नायुम्ह हसिनायाके आः लःसिं दुब्यू वयाच्वन। आः व लःसिं जुयाः प्याखं लुयाच्वन। पुलिसत थःगु गढया सत्तिक थ्यंकः वल धकाः गोपाल दासं ब्वाँय् वयाः कं वयेवं हसिनाया तं थातय् मलात। मौरानीपुर गामय् थःत बलात्कार यायेत सँ वःपिं पुलिसत लुमना वल हसिनायात। दनाकथं सँ फं फं तयाः बन्दुक पाछ्याः हसिना पिवात। मुस्मानी हसिनायाके ग्यानापुसे च्वंम्ह भगवती दुब्यू वः थें जुल। ल्यूल्यू खलिबन सिंह, गोपाल दास व नोनीजु नं बन्दुक पाछ्याः ब्वाँय् वन। पुलिसत खनेवं हे हसिनां बन्दुक लँमुया कथं ध्वाइँ ध्वाइँ ग्वलिं मुइकल। छम्ह पुलिस अन हे सित, मेपिं भागाभाग जुइक बिस्युं वन। हसिनायात लुधन। व सर्गः थ्वक्क हाल, "मियाँ, जिं बन्दुक ल्ह्वने, मियाँ, जिं बन्दुक ल्ह्वने।" हसिनायात बुराम्ह दायरा दुम्ह मुसुमानं आः अल्लाह अल्लाह ताइ धयाहः थें च्वन। सुलेमानं ह्याउँगु चुरु न्ह्याके हः थें च्वन। हसिनाया लय्ताः थाःगाः मन्त। वं थःत थःम्हं धन्य ताय्कल। थनिंनिसें हसिनाया न्हूगु जीवन सुरु जुल। हसिना बांलाः। 25 दँया बैसय् वयाः वं थः यःकथं संसार ज्यानाच्वन। पट्ट तज्याइ थें च्वंक वइ म्ह जाय्क यौवन ह्वया वइच्वन। नुगलय् स्वां ह्वःलिसे वइ म्ह छम्ह स्वां थें यइपुसे लाउँ जाया वल। तर हसिनां थःत ल्वहं दय्काच्वन। नुगलय् बुया वइगु माया मतिनायात वं धिकय् ग्वारा थें क्वःछिना छ्वइच्वन। म्हय् जाया वःगु यौवनयात वं फक्क त्वपुयाच्वन। खलिबन सिंह, गोपाल दास, नोनेजु, स्वम्हस्यां हसिनाया म्ह छम्ह ल्वः वं। सुलाः सुलाः इमिसं हसिनाया छ्वां छ्वां वःगु नुगः पाः, कुं कुं लूगु म्ह स्वयाच्वन। म्हगसय् इपिं हसिना लिसे द्यनाच्वन। हसिना इपिं स्वम्हस्यां महारानी। महारानीया सेवा ज्यानपनां इमिसं यानाच्वन। इमि स्वम्हस्यां हसिनाया बांलाःगु म्ह छम्ह बक्सिस कायेगु लोभ दु। तर हसिनाया न्हूगु जोबनय् थःगु हे नियन्त्रण दु। व आः महारानी खः। वया इच्छा विरुद्ध सुनानं मिखा तक नं फिर्क संके दइ मखु। हसिनायात गुगु कथं नं धोखा बीत स्वल कि खलिबन सिंहया ज्यान वनी, गोपाल दासया ज्यान वनी, नोनेजुया ज्यान वनी। बांलासे ल्यासेम्ह हसिना मालीबलय् गुगुं नं इलय् लसिं जुइत तयार दु। हसिनां थःगु गढ बल्लाकल। हानं मेपिं स्वम्ह मिजंतय्त थःगु दलय् दुथ्याकल। फुक्कसित तालिम बिल। एकान्तगु गुँया छगू थाय् विद्रोही क्याम्प थें जुल। इपिं न्ह्याथें जाःगु स्थितिया सामना यायेत नं तयार जुयाच्वन। हसिनाया इसारा जक दुसा छम्ह थें छम्ह तगडापिं न्ह्यागुं यायेत नं तयार जुल। हसिनायाके थःगु शक्ति विश्वास दयावल। थःगु शक्तिया प्रदर्शन यायेगु इच्छा दनावल। छन्हु बहनी हसिनाया न्ह्यः मवल। वइ नुगलय् शान्ति मन्त। वं फांगा वांछ्वल। वाथा इथिं दन। कुर्ता व पाइजामां थःगु म्ह त्वपुल। खलिबन सिंह द्यनाच्वंथाय् क्वथाय् वन। खलिबन सिंह हसिनां धाःगु न्ह्यागुं खँ नं न्यनेमाः, दँ धाःसा दनेमाः, द्यँ धाःसा द्यनेमाः। खलिबन सिंह फसफस न्ह्यः वय्काच्वन। हाकसि च्वंसां खलिबन सिंह ल्याय्म्ह जुयाः बांलाः। थ्वाकः थ्वाकः चिंगु ग्वाय् वइत तसकं ल्वः। वइ छाति जाय्क सँ दु। भराय् धंगु छाति, दुरुप्वः पाँय् पाँय् चिंक सी दु। हाकुगु म्ह पाला पाला थी। हसिनाया छाकातःगु नुगः नं नाया वनी थें जुल। खलिबन सिंह खनाः ग्याये माः थें, मछाले माः थें जुयावल हसिनायात। वइ म्ह छम्ह कुचु कुचु धायावल। हसिनाया झसंक वन। वं थःगु नुगः ची मफुगु चाल। तुतिं क्वातुक बँय् चुल, ल्हाः निपां म्हू चिनाः स्वत। फक्व बलं ल्हाः म्हू चिन। हसिनां थःम्हं थःत थःगु बसय् काल। द्यनाच्वंम्ह खलिबन सिंहयात गथे यानाः थने? म्ह गिलगिल यानाः थन ला, सःताः थन ला, हालाः थन ला? अझ नं हसिनाया नुगलय् द्वन्द्व जुल। हानं नं हसिनां थःगु कमजोर चाय्कल, वइत ग्यानावल। थःगु इच्छा आकांक्षा फुक्क धू धू जुयावनी थें धन्दा जुयावल वइत। खुम्ह खुम्ह मिजंतय्त याकःचा मिसां कजय् यायेमाः वं। छपलाः जक दुनेवं हे व मिजंतय्सं वइत लाकलुक यायेत सनी। हसिनायाके बरोबर ल्यासु दनावः। वइ म्ह बराबर प्याःचाः लंकेत स्वः। तर हसिनाया निंतिं थ्व हे परीक्षणया ई। वं कर्पिन्त शासन याये न्ह्यः थःत हे निं शासन याये फय्केमाः। हसिना खलिबन सिंहया क्वथां पिहां वल। थःथाय् क्वथाय् वनाः बन्दुक काः वन। ग्वलिया माः छम्ह नं जँय् हिन। पिहां वय्कथं फसय् ग्वलिं कय्कल। ख्यलय् इरुथिरु जुल। ग्वलिया सः तायेवं सकलें थःथःगु बन्दुक ज्वनाः हुत्तय् जुयाः पिहां वल। बहनी हसिनायात याकःचा ख्यलय् खनेवं इपिं सकलें वातां जुल। हसिनां इमित नु धकाः भाय् यात। हसिना फटाफट न्ह्यज्यात। खुम्हं मिजंत फुइँके साथ हसिनाया ल्यूल्यू वन। हसिना गन वनेत्यंगु, छु याः वनेत्यंगु छुं खँ खुम्ह मिजंतय्सं मस्यू। अय्सां इपिं हसिनाया ल्यूल्यू वनाच्वन। हसिनां यंकूथाय् वनेत इपिं तयार। हसिनां धाःगु तक यायेत इपिं तयार। हसिनायाके साहस दु, फुर्ति दु, प्रतिज्ञा दु। थ्व फुक्कया भरय् व मग्यासे न्ह्यज्यां वन। वं वं मोहम्मदाबादं कयिमगञ्ज वनीगु लँपुइ लाःगु करणपुर गामय् थ्यन। झिझांधंगु खिउँगु चान्हय् लँय् कीक्वः जूगु मदु। हसिना सरासर बजारपाखे वन। बजार थ्यनीत च्वंकाः हसिना टक्क दित। दिनकथं लिफः सुत। ल्यूल्यू वयाच्वंपिं खुम्हं नं थां थें दिनाच्वन। हसिनां फुक्कसित स्वयाः बन्दुक ल्ह्वनादिल। थ्व बजारय् ग्वःखा छेँय् लुतय् याये फु, लुतय् या। न्ह्यागु हे जूसां सुं याकःचा बिस्युं वने दइ मखु। 1 घण्टाया दुने फुक्कं थ्व हे थासय् थ्यंकः वयेमाः। पुलिसया होश या, स्याये माःसां ग्याये मते। छु धइकथं हसिना न्हापां ब्वाँय् वन। ल्यूल्यू मेपिं खुम्हं हसिनाया आदेशया लाखय् तिनि थें तिनिया ब्वात। इपिं बजारया छेँखा छेँखाय् दुब्वात। बन्दुकत प्यंकल, खापात छ्यात, बन्दुक क्यन, न्ह्यलं चाय्‌कूपिन्त ख्यात, काय् फक्व धनमाल कयाः बिस्युं वन। घौछि लिपा हसिनां धाःगु थासय् फुक्कं मुन। मुनेवं सुनसानगु एकान्तगु चान्हय् गुँ स्वयाः लिहां वन। हसिनाया ख्वालय् मि च्यानाच्वन। वया तं साकार जू थें च्वनावल। वयात थःगु शक्ति झन झन विश्वास दयावल। थनिंनिसें हसिना डाकुनी जुल। डाकु दलया सरदारनी जुल। करणपुन गामय् हल्लाखल्ला जुल। मिसाम्ह डाकुनी, ल्यासेम्ह डाकुनी, बांलाम्ह ल्यासेम्ह डाकुनी नं लुतय् याना यंकल। छम्ह मनूयात स्याना थकल, द्वलंद्वः दांया धनमाल लुतय् याना यंकल। बजारय् च्वंपिं सकलें थरथर खात। मिसाम्ह डाकुनी हानं वइया धन्दा जुल इमित। पुलिसया थाना थाना पतिकं केस फाइल जुल। पुलिसं हसिनायात शंका यात। 5 सेप्टेम्बर 1977 या फाइल पल्टय् जुल। 25 दँन्हुम्ह मिसा, सलिम खाँया कलाः, खलिबन सिंहं अपहरण याना यंकूम्ह मिसा, व फाइल न्हापा स्वयाः तप्पं जुयाच्वने धुंकल। उकी 11 सेप्टेम्बरया रिपोर्ट नं जायाच्वने धुंकल। अपहरणकारीतय्‌त पुलिसं हमला याःबलय् हसिनां थःम्हं हे पुलिसयात गोलिं कय्‌का हःगु, छम्ह पुलिसत हत्या याःगु, थ्व फुक्क आधारय् हसिनायात हे करणपुरया डकैतीया मुख्य अपराधी क्वःछित। पुलिसं हसिनायात ज्वनेत हानं न्हूगु योजना दय्‌कल। थाय् थासय् हसिनायात ज्वनेगु जाः पियन। हसिनायात सुम्क च्वने मछुत। वं अपराध याये धुंकल। हानं याये जक मास्ति वल वयात। वं निम्ह मनू स्याये धुंकल। माःसा हानं मेपिं नं स्यायेत मग्याये धुंकल व। वया मतिइ वल, आः वं न्ह्यागु नं याये फु। सुं खनाः नं मग्यात व। वं हानं मेपिं खुम्ह मनूत मुंकल। इमित नं ज्यान माराः डाकु जुइगु तालिम बिल हसिनां। वया दलय् आः 12 म्ह मसुर मसुरपिं मिजंत दत। हसिनां इपिं फुक्कसित पत्याः मयाः। धोखा बीत्यंम्ह छम्हय्‌सित ला वं न्यनेकने हे मयासें छातिइ गोलि कय्‌काः स्यानाबिल। मेपिं फुक्क हसिना खनाः थरथर ग्याः। वया तं वइबलय् वया क्रूरता खनाः खलिबन सिंह हे सातु वं। वया नुगः नाइबलय् तसकं बांलाःम्ह व हसिना स्वर्गया परी थें च्वं। वया तं वयाः क्रूर जुइबलय् हसिना लसी थें च्वं। हसिनाया थ्व निगू व्यक्तित्वं 10म्ह 12म्ह मिजंतय्‌त शासन यानाच्वन। हसिनायाके लसिं सुं वयेगु मत्वःतू, हू वयेगु मत्वःतू। हू वयेवं लसिं सुं वयेवं हसिनाया नुगः ल्वहं सुयाः नं छाइ। थ्व हे छाःगु नुगलं थाय् थासय् डकैती याके छ्वत, थाय् थासय् हत्या याके छ्वत। अप्वः थासय् व थःम्हं डकैतीया नेतृत्व यात। व गबलें असफल मजू। थ्व सफलतां वयात झन झन मग्यंका बिल, झन झन क्रूर यानाबिल। पुलिसं हसिनापाखें जूगु डकैतीया खबर न्यनी, हत्याया खबर न्यनी, अपहरणया खबर न्यनी, तर गबलें हे गनं हसिनाया किपालु तकं खंके फइ मखु। मिसाम्ह हसिनां पुलिसत हाय्‌काय् यात। छगू गामय् जक मखु, निगू गामय् जक मखु, मध्य प्रदेश व उत्तर प्रदेश जिल्लाया न्यागू न्यागू जिल्लाय् हसिनां आक्रमण याये धुंकल। अय्‌नं पुलिसं हसिनायात ज्वनेगु, स्यायेगु योजना ताःलाके फुगु मखु। पुलिसया असफलता व हसिनाया सफलतां यानाः गां गांया मनूत, बजार बजारया मनूत आतंकित, भयभीत जुइ धुंकल। न्याय व कानूनयात पर्वाह मतसे हसिनां थः यःथें यःथाय् अपराध यानाच्वन। न्यागुलिं जिल्लाय् न्याय व कानूनया राज मखु, हसिनाया आतंकया राज जुयाच्वन। हसिनां बसया यात्रुतय्‌त लुतय् याकल। हस्तक्षेप याः वःपिं निम्ह पुलिसत सित। हसिनां बजारय् लुतय् यात, पुलिसं छम्हय्‌सित ज्वने मफु। हसिनां 10म्ह 20म्ह मनू स्याये धुंकल, पुलिसं हसिनायात ज्वने मफु। आः गांयापिं मनूत जक हसिनाया नां न्यनेवं ग्याइगु मखु, पुलिसत हे थरथर खाइगु जुयावल। पुलिसं थःगु योजना हीकल। पुलिसं हसिनायात ज्वनेत अप्वः शक्ति मुंकल। पुलिस इन्सपेक्टरत गां गां चाःहिल, जिल्ला चाःहिल, उत्तर प्रदेश व मध्य प्रदेश सिमाना पुलिसतय् संयुक्त बैठक च्वन। निगुलिं राज्यया पुलिस जानाः हसिनायात ज्वनेगु योजना दय्‌कल। उत्तर प्रदेशया हरिमपुर जिल्ला पुलिसं हसिनायात लित्तु लीगु विशेष जिम्मा काल। हसिना मातय् जुजुं वन। मनूया ला नयेपलकय् थुइ धुंकूम्ह धुँ स्वयाः नं ग्यानापुयावल। छथाय् सफल जुइवं हानं मेथाय् दुबां वनेत तंम्हसे जिमि जुयावल। पुलिसया फाइलय् हसिनाया अपराधया धलः ताःहाकः जुजुं वन। हत्या, डकैती, अपहरण धइगु हसिनाया निंतिं म्हिति थें जुल। मचांनिसें हे दुःखया खँ, अन्यायया खँ लुमनीबलय् संसार छगुलिं हे घारघुर याये थें तं पिहां वइगु वया। बदला कायेगु जक ध्यान वया। तर सुइके बदला कायेगु, सुइत स्यायेगु, सुइके लुतय् यायेगु, वं गुगु जीवनय् आशा याःगु खः, कल्पना याःगु खः, व आः वं दय्‌के फइ मखुत। सुलेमानयात म्वाके फइ मखुत वं। हानं समाजय् वनाः इज्जतया अधिकारी जूवने फइ मखुत व। हसिना झन हीमी चाल। हीमी चाःलिसे धमाधम अपराध हे जक याना हल। वया आः लुधंके थाय् दुसा छथाय् जक दु, व बुराम्ह मुसुमानं धाःगु खँ, अल्लाह लय्‌ताइ धाःगु खँ। अल्लाहया नामय् हसिनां अपराध यानाच्वन। लुटमार, हत्या, अपहरण, हसिनाया जीवन धइगु थुकी फुनाच्वन। हसिना डाकुतय् महारानी, भारतभरय् वया नां मन्यंपिं मरु। चम्बलया कुख्यात डाकुत स्वयाः ग्यानापुम्ह डाकुनी जुयाः पिहां वल हसिना। हसिनाया क्षेत्रय् आः छगू निगू गां मखये धुंकल। वया आतंकया क्षेत्र न्हियान्हिथं तब्य जुजुं वनाच्वन। तर थ्वया लिसेलिसें पुलिसत नं अप्वः सचेत जुजुं वल। पुलिसया जाल नं तःचाकः जुजुं वल। न्वने जुयात पुलिसं ज्वन। बेबी सिंह व लल्लु राजयात उत्तर प्रदेशय् ज्वन। गोपाल दास व लम्पुयात मध्य प्रदेशय् पुलिसं ज्वन। लिपा भर्ना जूवःपिं ब्रोजर सिंहयात पुलिसं स्यानाबिल। हकिम सिंहयात पुलिसं ज्वना यंकल। हसिनायात आः न्हापा थें अःपु मजुल। वंवंथाय् पुलिसत लिसे संघर्ष यायेमाल। अय्सां हसिना निराश मजू। दुपिं पासापिं लिसे जानाः वं थःगु ग्यानापुगु पलाः न्ह्याका तुं च्वन। छन्हु गज्याःगु झ्वंक वल थें हसिनाया। न्हिनय् हे उत्तर प्रदेशया ललितपुर जिल्लाया छगू बजारय् वन। बजारय् हुल हुल मनू दु, थाय् थासय् छम्ह निम्ह पुलिस नं दु। अज्याःगु चल्तिगु बजारय् हे हसिनां महाजनयात अपहरण याना हल। 50,000 दां ब्यूसा जक महाजनयात त्वःता हये धकाः महाजनया छेँय् भ्वं छकू नं वांछ्वया थकल। लँय् हे पुलिस ध्वदुत। हसिन केसी जैन धइम्ह उम्ह महाजनयात गोलिं कय्काः स्याना थकल। सुलेमानयात स्याःम्ह चुरी 10ग्याया महाजनयात स्यायेगु हसिनाया तःधंगु मनसुवा खः। तर हसिनां वयात म्हं हे मस्यू, वयात लुइके हे मफुनि। अन्दाजं अन्दाज जकंसां वयात स्यायेगु क्वःछित हसिनां। हसिनाया मनू पाः जुजुं वन। गुम्हेसित ज्वनाः कुने यंकल, गुम्हेसित स्यानाबिल। पुलिसं हसिनायात नापं ससःतिक वइच्वन। खलिबन सिंह, बलवन्त व उजागर सिंह व मेपिं स्वम्ह नापं यानाः हसिनाया खुम्ह जक सहयोगीत ल्यन। मेपिं न्याम्ह खुम्हेसित वं मालीबलय् ध्यबा बियाः जक तल, म्वाःलीबलय् पितिना छ्वत। अथे ध्यबा बियाः ग्वाहालि काइपिं मध्ये छम्ह निम्ह धोखेबाज नं पिहां वल। थः बचय् जुइत इमिसं पुलिसथाय् वनाः पलय् याः वनीगु जुयाच्वन। उकिं हसिनां 12 म्ह अप्वः मनू मखाय्केगु यात। धोखा बीत्यंपिन्त स्याना छ्वल। हसिना न्हियान्हिथं क्रूर जुजुं वन। पुलिसं हमला याः वःलिसे हसिनां अपराध ततःधंगु याना हल। हसिना डाकुनी जूगु दच्छि दइन। थुलिया दुने वं 21गू अपराध याये धुंकल। 18थाय् डकैती यात, निथाय् बसय् च्वना वःपिं यात्रुतय्त लुटय् यात, प्यम्हेसित अपहरण यात। थुलि याःबलय् वं 10 म्ह 15 म्ह मनू स्याये धुंकल। वइ थः मनू नं तःम्ह सी धुंकल। छकः वइ मतिइ वल। पुलिसं लित्तु लिनाच्वन। गुगुं नं इलय् पुलिस लिसे ल्वाल्वां ज्यान वने फु। पुलिसं ज्वः जक ज्वंसा जन्मकाःछिं जेलय् स्वःतिनि। भविष्य मेगु मरु। छन्हु थथे हे जुइतिनि। थथे जुल कि थःगु अस्तित्व हे तनावंगु जुल। वयात हानं दुःख अनुभव जुल। वं बिचाः लुइकल। थ्व जीवन जीवन मखु, न्ह्याबलें मृत्यु घेरय् यानातःगु दु। छपलाः दुने कि पुलिसया गोलिया शिकार जुइमालीगु। ग्वथाय् ला गोलिं छ्यनय् हुज्जुक हुयावंगु दु। पुलिसया गोली बर्षय् जूबलय् छथाय् थः लिक्क च्वंम्ह ब्रोजर सिंहयात प्यंगः प्यंगः गोली लानाः थःत म्वलाःगु दु। हसिनां थःगु जीवनया सुरक्षा जक मखु, ज्यानया तकं सुरक्षा मदुगु ताय्का हल। निगू निगू राज्य पुलिसत लिसे याकःचा ल्वायेगु सम्भव हे मखु। दच्छि ल्वाइ, निदँ ल्वाइ, छन्हु ला पुलिसया विजय जुइ। वयात सुनानं माया याइ मखु। गांइ छम्ह छम्ह मनुखं वयात घृणा यानाच्वन। इमि धनमाल लुट जूगु दु, सुयां अबु, सुयां काय् हत्या जूगु दु, छम्ह निम्हय्सित हसिनां ग्वाहालि याःगु दु, नये मखंपिन्थाय् नयेगु थ्यंका ब्यूगु दु, पुने मखंपिन्थाय् पुनेगु थ्यंका ब्यूगु दु, वासः याये मफयाः दुःख जुयाच्वंपिन्थाय् दांप्वः वांछ्वया थकूगु दु। तर हसिनां ब्यू थें काइपिन्सं लुधंक काःगु खइ मखु, डाका मारय् याना हःगु धन धकाः इमिसं हेला यात जुइ। गुलिसितं ला डकैती जूबलय् तंगु माल धकाः पुलिसं ज्वना यंकल। हसिनापाखें मनूतय्सं दुःख जक सी माल। हसिनां थःगु भविष्य खिउँसे च्वंगु जक खन। वइ इच्छा दनावल। छम्ह मचा दःसा मांया इच्छा वं तःधि जुइवंसां पूवंकी, तर वइ भाःत धइपिं हे मरु। युसुफ वा सलिम खानं वइत हानं स्वीकार याइ मखुत। स्वीकार याःसां हसिना लिहां वनेगु नुगः दय्के फइ मखुत। हसिनाया मचा छम्ह दय्केगु इच्छा तीव्र जुजुं वल। तर निम्ह मिजंतय्सं वइत याःगु अन्याय अत्याचार लुमना वइबलय् हानं मेम्ह मिजंयात भाःत नालेगु मन हे मवं वया। भाःतया रूपय् वं मिजंतय्त घृणा यानाच्वन। सुयां क्वमलि जुइगु इच्छा मरु, सुयापाखें शोषित जुइगु इच्छा मरु वया। वं ला मिजंतय्त नं शासन यानाच्वन। अभाय्मछि धंगु राज्यय् न्यागू न्यागू जिल्लाय् वं आतंकपूर्ण राज यानाच्वन। हसिनाया नां जक न्यनेवं हे मनूत ग्यानाच्वन। हसिनां मन ची मफुत। वइ मचा छम्ह मदय्के मगाः थें जुल। भविष्य कल्पना याक्व पतिकं वइत थः हे मचा छम्हस्यां जक थः धाइगु खनावल। आः डकैती याः वनेबलय् नकतिनि बुं मचा छम्ह लाका हये धइथें नं वं मनय् तल। तर थःगु हि मदुम्ह मचा कातर जुइ, वं डाकुनीयात मां धाये छाली मखु। हसिनाया मन हिल, नुगः ख्वल। याकःचा हे बजारय् वनाः लःसिं खाः वने थें जुल। हसिनायात थौं थें गुबलें मजूनि। गज्याःगु दुःखया इलय् नं वं नुगलय् थुलि दिक्क जुइके मनं। हसिनां नुगः क्वात क्वल। वं मचा छम्ह दय्के माः धइगु क्वःछित। याकःचा क्वथाय् हसिना वाताक्क दन। फिनातःगु वसः छजुं स्वाहाय्कल। म्ह छम्हं त्वपुइगु ताःहाकःगु कुर्तां फित। हसिनां म्ह छम्हं मू हाय्कल। वया नुगःपाः ततःजाः जुयावल। वं खलिबन सिंहयात लुमंकल। हसिनां मिखा तिसिनाः थःगु म्हया प्याःचाः लंकेत स्वल। वं सायद खलिबन सिंहयात थौं थः मचाया बौ दय्केत स्वल। हसिनां ग्वलि मदुगु तुपाःया सः थ्वय्केवं खलिबन सिंह हसिनाया क्वथाय् हाजिर जू वल। वं बन्दुक न्ह्याबलें थें पाछ्यातःगु दु। बन्दुक पाछ्याः फुइँके साथ, तर हसिनाया न्ह्यःने क्वमालि जुयाः थिंग दनाच्वन। हसिनां बन्दुक वांछ्व धाल। खलिबन सिंहं बन्दुक वांछ्वत। हसिनां लुखाया खापा ति धाल। खलिबन सिंहं खापा तित। हसिनां खापाया चुकू नं ति धाल। खलिबन सिंहं चुकू नं तल। हसिनां थन वा धाल। खलिबन सिंह अन हे वन। खलिबन सिंह हसिना धात्थें याइम्ह कठपुतला थें उखें थुखें जुयाच्वन। तर खलिबन सिंहं हसिनाया नुगः खँ थुइके मफु। वया म्ह छम्हं भुयु चःति नाः नाः वयाच्वन। हसिनां खलिबन सिंहयात पत्याः याये मफइगु ज्या ब्वल। थौं तक खलिबन सिंहं थः सरदारनी हसिना ब्वःगु न्ह्यागु ज्या नं म्हां धायेगु साहस मयाःनि। थौं वयात तसकं तःधंगु आपत जुल। म्हां धाये ज्यानया माया दनि, न्ह्याः धाये वं पत्याः याये मफयाच्वन। व आतां च्वनाच्वन। हसिनां वयात म्हुतुं आदेश बियाच्वन। म्हया कुंकुलाम्ह आमन्त्रण यानाच्वन। अय्नं खलिबन सिंह ह्याउँ ख्वाः ज्यानाः थिंग दनाच्वन। हसिनां पियाच्वने मफुत। वं खलिबन सिंहयात झातक सालाकाल। आः धाःसा खलिबन सिंहं पत्याः मजुसें मगात। वं हसिनाया आदेश आनन्दपूर्वक पालन यात। तर थ्व खँ सुनानं सीके मज्यू। थ्व हसिनाया इच्छा खः। हसिनाया थ्व इच्छायात नं खलिबन सिंहं पालन यायेमाः। खलिबन सिंह भाःतया नामं दइगु सामाजिक रीतिथिति कथंया दाबा याः वइ, थ्व हसिनाया इच्छा मखु। मचा छम्हय्सिया लोभं जक हसिनां खलिबन सिंहयात घौछि थःगु क्वथाय् दुचाय्कूगु खः। दुचाय्क सिधय्वं हसिनां खलिबन सिंहयात म्ह छम्हं जिल्ल जुइक पितिना हल। खापा ध्याम्म तिना हल। बिचरा खलिबन सिंह ज्याग्यां थःगु क्वथाय् द्यं वन। मां जुइगु इच्छां नं हसिनायाके दुब्यू वयाच्वंम्ह लःसिंयात स्याना छ्वये मफु। व लःसिं झन झन हे हारां जुया वइच्वन। झन झन हे ग्यानापुया वइच्वन। पुलिसं हसिनायात ल्यू वःलिसे हसिना ग्यानाग्यानापुगु अपराधय् ल्हाः तःजुल। कानूनं ख्याः वःलिसे हसिना कानूनयात व्यंग्य यानाच्वन। चम्बलया ग्यानाग्यानापुपिं डाकुतय्त पुलिसं ज्वने धुंकल, स्याये धुंकल, तर मिसाम्ह हसिना डाकुनीयात पुलिसं ज्वने फुगु मखु। लखन सिंह थें ज्याःम्ह डाकु हे पुलिसया गुलिं सी धुंकल, तर हसिनायात थौं तकं पुलिसं ग्वलिया लक्ष्य तक हे याये खंगु मखु। पुलिसत हैरान जुइ धुंकल। छथाय् ला पुलिसं अपाय्सकं बांलाक जाल ग्वयातलं हे हसिना फुत्कय् जुयावन। दाःलिसे ब्वाँय् वनीम्ह सल थें पुलिसं ख्याच्वः ब्यूलिसे हसिनाया आक्रमण तीव्र जुजुं वन। ललितपुर जिल्लाय् हानं हसिनां आतंक मचा यात। प्यन्हु मपाः छगू छगू हत्याया घटना जुल। गबलें खलिबन सिंहसा, गबलें हसिना थः हे वनाः हत्या याः जुल। हसिना छम्ह तहसिलदारया छ्यं हे धिना यंकल। बिचरा तहसिलदारं छु स्यू कि पुलिसं याये मफुगु न्याय यायेत हसिना म्वानाच्वन। खिउँसे च्वंगु चान्हय् तहसिलदारं छम्ह मिसायात बुद्ध यंकाः हातपात यानाच्वन, बलात्कार यानाच्वन। गनं गनं खिउँ थासं जक हे जुइम्ह, खिउँथाय् जक हे सिकार माला जुइम्ह हसिनां खं। खनेवं अन्याय बदला धकाः हसिनां तहसिलदारया छ्यं छकलं चनक्क पाला बिल। तुलुतुलु हि हाय्क हे हसिनां तहसिलदारया छ्यं ज्वनाः बिजुली थें सल ब्वाकाः यंकल। पुलिसं तहसिलदारया अपराध खंके मफु, हसिनाया अपराध जक खन। हसिनायात पुलिसं मात्तुमाः वन, तर किचः तक हे खंके मफु। हानं मेखुन्हु हसिना सरकारी गोदाम हे लुतय् याः वन। मुरिं मुरिं जाकि यंकाः लँय् लाःगु गां गामय् वांछ्वया थकल। हसिनाया मतिइ गरिबतय्त ग्वाहालि यानागु थें च्वन, तर गन गन जाकि बोरा लुल, अन अन हे पुलिसं गामातय्त केलफेल यानाः यक्वसित सास्ती नं यात। हसिनायाके लःसिं जक दुब्यूगु मखु, पशु हे दुब्यू वन। हसिनायात गामातय्सं सराः बिल। हसिनां यानाच्वंगु आतंकया हद थ्यन। च्यान्हु मपाः गां गामय् जिल्ला जिल्लाय् हसिनाया निर्दयितां जाःगु करतूतत जुयाच्वन। मिसाम्ह डाकुनी हसिनां क्रूरताया पराकाष्ठा क्यना जुल। ल्यासेम्ह बांलाःम्ह डाकुनी हसिनां अपराधयात चरम सीमाय् थ्यंकाबिल। हसिनायात सकस्यां घृणा यात। हसिनायात गुबलें सुनानं माया ला याःगु हे मदु। माया याःम्ह अबु रामजान नये मखनाः सित। माया याःम्ह सुलेमान दोष हे मदय्कं स्याकाः सिनावन। हसिनां आः सुयां माया फ्वनाच्वंगु मदु। वं स्यू संसारय् वयात माया नं याइ मखुत, घृणा हे जक याइ, सजाँय हे जक बी। तर हसिना सजाँय फयेत तयार मजू। अन्याय व अत्याचारया दथुइ लुइकूगु न्हूगु जीवनयात वं अराजकताया लँपुइ जक न्ह्याके फइगु खनाच्वन। वं थः यःथें जीवन न्ह्याकाच्वन। व थः यःथें सनाच्वन। हसिना ज्यानमारा जूगु थनिं 11 ला दत। थौं मे 28 तारिख सन् 1978। थौं सुथंनिसें हसिनां खलिमन सिंहयात सःतल। हथियार माक्व तयार याकेबिल। बलवन्त सिंह व उजागर सिंहयात सःतल। इमित नं याकनं तयार जुइगु आदेश बिल। सकलें तयार जुयाः वयां हसिनां पुर्वं खने दयाच्वंगु ह्याउँगु सुडःयात ताका यानाः छगः गोली बन्दुकं ध्वाइंक कय्का छ्वत। हसिनाया बन्दुकया नालं पिहां वंगु गोली सुडःयापाखे तुइंक सः वय्क त्वःरं वन। गोली खने मदय्क वन, तर सुडःयात गोलिं मकः। सुडः तमज्याः। हसिनां तं पिकल। व सुडः स्वयाः पुर्वपाखे हुत्तय् जुयाः ब्वाँय् वन। ल्यूल्यू खलिमन सिंह, बलवन्त सिंह व उजागर सिंह नं फक्व म्ह कसय् यानाः पृथ्वीयात न्हुं न्हुं वन, घाँय् चुं चुं थथं वन। खलिमन सिंहया बहादुरी हसिनायात विश्वास दु। वं थौं तक ध्वदुक पुलिसयात बाकि तःगु मदु। वंथाय् तक लुतय् मयासें वःगु मदु। स्याना वा धाःपिन्त मस्यासें वःगु मदु। बलवन्त सिंह नांयात ल्वय्क इमि पुचलय् दकलय् बल्लाः। हसिनां जक धाःसा किसि छम्हं ल्ह्वना हयेत नं आँट यायेत बेर मदु वं। स्येपुत स्यायेगुलिइ व ति जाःम्ह मेपिं दइ मखु। उजागर सिंह दकलय् अक्कल दुम्ह। न्ह्याथासं नं न्ह्याथे यानाः नं बिस्युं वयेगु लँपु लुइके फु वं। पुलिसत ध्वं लायेगुलिइ दकलय् अप्वः वइ ल्हाः दु। बिस्युं वये न्ह्यः थःगु ख्वाः सुनां सुनां खन, वइत वइत मस्यासें लिफः स्वइ मखुम्ह व। अज्याःपिं स्वम्ह दिग्गज दिग्गज डाकुतय् मारन जुयाः थौं हसिना घमण्डं मस्त जुयाः एकसुरं न्ह्यज्यां वनाच्वन। फुक्कसिया ब्वहलय् भराय् भराय् हाकुगु बन्दुक पाछायातःगु दु। फुक्कसियां म्ह छम्हं छम्हं गोलिया माः माः ज्यूथाय् तक छिंथाय् तक घानातःगु दु। निशानाबाजी हसिनायात सुनानं मफु। गोली त्वःरं गन तक वनीगु खः, अन तक च्वंम्ह मनूयात थासय् लाकाः स्याये फु वं। ताःकया जक खँ जूसा वं सुडः कुर्की, छखः हे मल्यंक नगुत कुर्की। हसिना दुथाय् वइके मयंसे सुनानं शत्रुयात गोलिं कय्के मदु। दकलय् ग्यानापुपिं शत्रुत हसिनाया गोली नयाः हे सिनावनी। गुँया दथुं दथुं हसिना व स्वम्ह डाकुत फटाफट वनाच्वन। हसिनाया थौं सँ छ्यने मलाःनि। ततःहाकःगु हाकुसे प्वाला प्वाला थीगु सँ फं फं तयातःगु दु। ततःपलाखं वंलिसे सँ छ्वलः दयाः ल्यूने जनू छपतं त्वपुयाच्वन। ल्यूने स्वयेबलय् हसिना धापलां ख्याः थें ग्यानापुसे च्वं। न्ह्यःने स्वयेबलय् ख्वाः तइसे यचुसे बांलाः। प्वाथय् जाय्‌क ग्वलिया माः दुगु पेटी बांलाः कसिक चिनातल। वइ च्वय् नुगःपा छपतं लुचु लुचु सनाच्वन। तसकं बांलाःम्ह लःसिं थें किचकन्या थें ग्यानापुसे च्वं। वं उत्तर प्रदेशया सिमानाय् थ्यन। हसिनां लिफः स्वयाः खलिबन सिंहयात छकः भ्वाँय्‌क स्वल। ल्यूने स्वम्हं लाखाय्‌त थें मग्यासे वयाच्वन। टिकमगढ जिल्लाया खिरिया घाटय् थ्यन। हसिनां स्वम्हय्‌सित न्ह्यःने तयाः थौंया योजना हानं छकः बांलाक कन। योजना लुट, हत्या व अपराध खः। न्याय व कानूनया पर्वाः मदु इमित। ज्यान छता बचय् यायेमाः, मेगु न्ह्यागु याःसां ज्यू। थ्व हसिनाया सिद्धान्त खः। थ्व हसिनाया निर्देशन खः। हसिना हालं लःसिं थें तिंन्हुया वन। इमिसं थौं नं हानं ग्वःथाय् लुतय् याना वइ, ग्वःम्हय्‌सित स्याना वइ, मस्यू। बहय् गाः गाः वनी थें धिसि धिसि पलाः छिना वनाच्वंम्ह खलिबन सिंह लुफिं हाः थें लँय् भार्रक्क दल। वइ द्यपा तुतिं घाः जुयाः हि वल। प्यम्हय्‌सियां लिफः न्हिफः स्वल। हसिनाया सतिक च्वंगु ल्वहंचा छगः तिंक न्हुया वन। हसिनां थुल, थ्व पुलिसया गोली खः। प्यम्हं ब्वाँय् वन, छिं छिंथाय् वनाः किकः वन, बन्दुक तिप्यंकल। गनं गनं गोलिया सः वल, उखे उखे गोलिया वर्षा याना छ्वत। छम्ह पुलिस घ्वाराक्क पिहां वल। हसिनाया मिखाया जलय् लायेवं हे वइ छाति गोलिं कः वन। पुलिस अन हे थस्सः पाः वन। व हानं दना मवल। पुलिसयापाखें मदिक्क गोली वल। छगः गोलिं हानं खलिबन सिंहयात कल। वइ जःगु ल्हाःया लपां हि ब्वाला वल। वं खवः ल्हातं बन्दुक ज्वन। स्याःगु तोरय् वं मिखां हे मखंक गोलिं कय्‌का छ्वत। निम्ह पुलिस गोलिं कयाः त्याङ्गरा पुला वंगु वं थःगु हे मिखां खन। खलिबन सिंह मफु मफु हसिना च्वनाच्वंथाय् वन। हसिनायात पुलिसया गोलिं बचय् यायेगु वया इच्छा। तर हसिनायाथाय् थ्यं जक थ्यंबलय् हानं पुलिसया निगः स्वंगः गोली वयात लात। अन हे भार्रक्क क्वःदल। सी न्ह्यः हसिनायात छकः त्वलं स्वःगु स्वलं जुल। हसिनायात अन हे च्वने मछिनाः वं सीम्ह खलिबन सिंहयात लाकमं प्यंकाः घ्वाना छ्वत। छकः व हे खलिबन सिंहयात हसिनां थः दइम्ह मचिया बौ याःगु खः। खलिबन सिंह मतिवं सिनाबिल। हसिनायात थुकिया तं वल। वं हानं बन्दुक तिप्यंकल। छथासं पुलिस गोली कय्कू कय्कूं सुलाः सुलाः वइच्वन। हसिनाया बन्दुकं पिहां वंगु गोली सितिकं जक वनाच्वन। पुलिस झन झन न्ह्यःने थ्यना वल। उजागर सिंह बिस्युं वन। वयात हानं छथ्वः पुलिसं लिना यंकल। बलवन्त सिंहयात नं पुलिसं खंकल। स्वम्ह पुलिस सुलाः सुलाः व किका च्वंपाखे वन। वयात सतिक हे वनाः पुलिसं बन्दुक जंगपाय् दिके यंकल। बलवन्त सिंहं पुलिसया होश हे मदय्क लिफः स्वइखतं निम्हय्सित निखे प्यंका छ्वत। पुलिस निम्ह बँय् चातः चातः वाः वन। तर ल्यं दनि छम्ह पुलिसं बलवन्त सिंहयात म्ह छम्हं गोलिं प्वाः प्वाः खनाबिल। हसिना याकःचा जुल। आः वया पासापिं धइपिं सुं मन्त। वयात सुयां माया मदु। थ्व संसारय् ब्यागः च्वने धुंकूम्ह व। हसिना याकःचां संसार चिल ल्वायेगु आँट यात। वं बन्दुक ल्ह्वन। भाराक वःगु संचकः छ्यं संकाः ल्यूने वांछ्वत। बन्दुक लःमुल। बुरुं मुसमानं अल्लाह लय्ताइ धाःगु खँ छकः हानं लुमंसे वल वया। खलिबन सिंहया सीम्ह बँय् तिपिनाच्वंगु खन वं। वया सीम्हया द्यःने सुलेमान सिनाच्वंगु नं मिखाय् लुयावल हसिनाया। वं हानं बन्दुक ल्ह्वन। बन्दुकं ताक जक यायेत्यंबलय् छम्ह पुलिस सः वल। आः छंगु ज्यान जिमिगु ल्हातय् दु। बन्दुक वांछ्व, आत्मसमर्पण या। थ्व सलं हसिनाया तं झन जक क्वानावल। वया सः लिसे लिसें ताक यानाः हसिनां गोली मुइका छ्वल। दथुइ पं मदुसा हसिनाया व गोली वया हालाहःम्ह पुलिसया म्हुतुप्वालय् दुहां वनाः कथुप्वाः ह्वःगुनिगु जुइ। हसिनां छिंगु थाय् माल। भचा तःजाःगु थासय् वने फुसा पुलिसयात स्याये फइ थें बिचाः यात। तर हसिनाया जीवनय् गुबलें गनं हे च्वने छिंगु थाय् मदु। थः छेँय् मदु, पाजुया छेँय् मदु, भाःतया छेँय् मदु, समाजय् मदु, थ्व संसारय् हे गनं मदु। च्वच्वंथाय् मछिन, वंवंथाय् मछिन। अय्सां वं गुबलें निराश मताय्कू। व ल्वाना ल्वाना म्वानाच्वन। आः नं व पुलिस लिसे याकःचा हे ल्वानाच्वन। घुसघुस न्ह्याः न्ह्याः हसिनां छकू तःजाःगु थाय् लुइ हे लुइकल। वं हानं बन्दुक लःमुल। बन्दुक तिप्यंकाकथं गोली मुइका छ्वत। तर पुलिसत छम्ह हे न्ह्यःने वये मछाः। हसिनाया गोली सितिकं जक वनाच्वन। उकिं हसिनां शिकार न्ह्यःने मवय्कं गोली सितिकं मछ्वयेगु बिचाः यात। गोलिया सः ताये मन्त। सुनसान जुल। पुलिसं हसिनायात पियाच्वन। हसिनां पुलिसयात पियाच्वन। ताउ जासेंलि पुलिसयात न्ह्यःने वनीगु करं क्यन। 8म्ह 10म्ह पुलिसत घ्वार्र न्ह्याः वल। हसिनाया गोली पिहां वन। छम्ह पुलिसयात त्वानलय् लात। खू खू काकां सू वन। हानं हसिनां मेगु थाय् माल। तर आः हसिनायात मेगु थाय् धइगु नं मन्त। व गनं हे वने थाय् मन्त। प्यखेरं पुलिसं घेरा याना हल। पुलिसं हसिनायात ससःतिक वल। हसिनायात ज्वनीगु कुतः जिक्क यात। तर हसिनां बन्दुक मत्वःतू, घू वल कि गोलिं कय्केगु मत्वःतू। हसिनां दक्व पुलिसत स्यानाः हानं गुँइ याउँक च्वंवनेगु बिचाः यानाच्वन। तर पुलिसं आः वयात यःथें सने मब्यू। हसिनाया छपला छपलाखय् पुलिसं चिवा कयाच्वन। हसिनाया छगः गोलिया पलेसा पुलिसतय्सं 10गः गोलिं कय्काच्वन। ताउत नं हसिनाया पिहां वःगु मखंसेंलि पुलिसया धैर्य पाः जुयावन। इमिसं हसिनायात आत्मसमर्पण याकेगु असम्भव खन। मेमेपिं डाकुत लिसे जूगु संघर्षया अनुभवं पुलिसत ज्या मवल। हसिनां गोली कय्काच्वन। अति जुल। सब इन्सपेक्टरं अन्तिम निर्णय काल। हसिनायात प्यखें हमला यायेगु आदेश बिल। पुलिसत गन व गन व जुइक ह्वार्र वल। हसिनाया तुति म्हय् गोलिं कल। अनिया यातक्क वन। बँय् क्वदल। हसिनां बन्दुक क्वातुक ज्वनातःगु तलं। मफु मफु वं बन्दुकया ट्रिगर दकलय् लिपा हानं छकः सालां त्वःतल। तर उकिं पिहां वःगु गोली गनलाः गनलाः लक्ष्यहीन जुयाः तनावन। हसिना सित। वइ ख्वाः तइसे बांलानाः च्यानाः तुं च्वन। सी धुंकूम्ह हसिनायात नं छचाःखेलं पुलिसतय्सं ल्वःवः मिखां स्वयाच्वन। कन्हय् खुन्हु हसिनायात पुलिसं स्याःगु समाचार पिहां वल। गांगामय् समाचार थ्यन। ल्यासेम्ह बांलाःम्ह हसिनाया साहस खनाः सकलें ताज्जुब जुल। गुलिस्यां वयात स्याःगुलिइ सन्तोषया सासः लात। आतंकया शासन क्वदल धकाः लय्ताल। पत्याः याये मफुम्ह हसिनाया क्रूरता, हसिनाया लसिंपः फुक्क फुक्क लुमंकाः स्यायेमाःम्ह, पाले यायेमाःम्ह धकाः सकसियां थःथःगु खँ प्वंकल। साहु माजा महाजन धाःपिं दकलय् लय्ताल। इमिसं थः आः सुरक्षित जूगु ताय्कल। उजागर सिंह नाप हसिनाया डाकु दलय् फुक्क सखाप जुल धाःबलय् गां न्यंक हे हर्षया लहर वः थें जुल। हसिनायात पोस्टमार्टम यायेत ललितपुर जिल्लाया अस्पतालय् हयातल। पोस्टमार्टम सिधय्काः वयात अस्पतालया ख्यलय् वांछ्वयातल। पोस्टमार्टमया रिपोर्टय् हसिनाया प्वाथय् दु धइगु खँ नं पिहां वल। तर हसिना मां जुइ मखंक सिनावन। हसिनां सुयात माया याये मखंक सिनावन। हसिनाया क्रूरताया न्ह्यःने वयात समाजं याःगु क्रूरता तनावन। सकसियां हसिनायात क्रूर धाल, लसिं धाल, पशुनी धाल। थ्व फुक्क फुक्क सह यानाः हसिना ख्यलय् चकनाच्वन। छेँखा छेँखां मनूत पिहां वयाच्वन। तातापाकंनिसें मनूतय् लस्कर अस्पतालपाखे न्ह्यानाच्वन। डाकुया मारनि हसिनाया सीम्ह स्वयेत मनूत आतुर जुयाच्वन। अस्पताल वनीगु लँपुइ मनूत झ्वः झ्वः न्ह्याः वन। 26 दँ तिनि दुम्ह ल्यासेम्ह हसिनाया सीम्ह स्वस्वं मनूत पक्क पक्क जुल। वइ बांलाःगु ख्वाःपाः खं खं मनूत सालिक सालिक थें जुल। छम्ह वीरांगनायात थें मनूतय् लस्करं हसिनायात अन्तिम दर्शन यात। छ्यं क्वछुकल। मनय् अन्योल जुल मनूतय्। हसिनायात योद्धा धाये ला, अपराधी धाये ला, बहादुर धाये ला, कायर धाये ला, मारनि धाये ला, डाकुनी धाये ला। गुलिस्यां छु धाल, गुलिस्यां छु धाल। तर न्ह्यागु हे धाःसां हसिनायात मनूतय्सं ल्वःमंके मफु। सी धुंकाः वयात छकः जकसां स्वयेत मनूत म्वः म्वः अस्पतालय् वयाच्वन। व हे हुलय् बुराम्ह मुस्मां नं तुतां चुयाः तुकुतुकुं वयाच्वन। वं हसिनायात दच्छि न्ह्यः खंगु लुमंसे वल वया। हसिनां ताय्क उबलय् थःम्हं धयागु खँ नं लुमंसे वल वया। अन्याय अत्याचारया विरुद्धय् सुं मिसा मिजनं बन्दुक ल्ह्वना ब्यूसा अल्लाह लय्ताइगु खइ। तर हसिना खनाः अल्लाह लय्ताल ला कि लय् मताल, व बुराम्ह मुस्मां नं धाये मफुत। अय्सां वं हानं नं धाल, थ्व अन्याय अत्याचारया विरोधय् सुनानं बन्दुक ल्ह्वंसा अल्लाह लय्ताइ। वं हसिनाया तुति न्ह्यःनेसं वनाः छ्यं क्वछुकल। व ल्यासेम्ह हसिना गुलि बांलाः, व सी धुंकाः नं आःतकं म्वानाच्वंम्ह थें च्वनी, व म्वाना वइ थें वइ थें च्वनी। हसिना हानं म्वाना वइ धकाः ग्याःपिं पुलिसतय्सं वयात चाकःलिं घेरा यानातल। हसिनायात पुलिसं स्याःगु समाचार वइ पाजु दाम खानं नं सिल। मिखाय् ख्वबि लः लः धाय्काः वं हानं ततःसलं कुरान ब्वन। हसिनाया छकः भाःत जुइ धुंकूम्ह युसुफं नं सिल। वं हानं घुटु घुटु अय्लाः त्वन। हसिनाया मेम्ह भाःत सलिम खानं नं सिल। वं थः कान्छिम्ह कलाःयात कसिक घय्पुल। बुराम्ह मुस्मां त्वाःत्वालय् वनाः थःगु हे मतापं हाला जुल। थ्व अन्याय अत्याचारया विरुद्धय् सुं मिसा मिजनं बन्दुक ल्ह्वने फुसा अल्लाह लय्ताइ। क्वचाल।